खालसा महिमा पातशाही 10वीं, एक ओअंकार सवैया पातशाही 10वीं। जो किछ लेख लिखियो बिधना सोई पायत, मित्र जू सोख निवारो। मेरो कछु अपराध नहीं, गयो याद तै भूल नह कुपचि धारो। भागो निहाली पठै देहो, आज भले तुमको नेह चीज ही धारो। छतरी सबै कृत बिपन के, इनहू पै कटाछ कृपा के निहारो। सवैया जुध जिते इन्हीं के प्रसाद, इन्हीं के प्रसाद सो दान करे। अख अवघ टरे इन्हीं के प्रसाद, इन्हीं की कृपा पुन धाम परे। इन्हीं के प्रसाद सो विद्या लई, इन्हीं की कृपा सब सतर मरे। इन्हीं की कृपा के सजे हम हैं, नहीं मोसो गरीब करोर परे। सवैया सेव करी इन्हीं की पावत, और की सेव सुहात ना जी को। दान दयो इन्हीं को भलो, अर आन को दान ना लागत नीको। आगे फले इन्हीं को दयो, जग में जस और दयो सब फीको। मो गृह मैं तन ते मन ते, सिर लो धन है सब ही इन्हीं को। दोहरा चट पटाए चित में जरियो, तृण ज्यों क्रुद्धत होए। खोज रोज के हेत लग दयो, मिश्र जू रोए। चट पटाए चित में जरियो, तृण ज्यों क्रुद्धत होए। खोज रोज के हेत लग दयो, मिश्र जू रोए। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।